ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। आज राष्ट्रीय युवा दिवस हरय। राष्ट्रपति, उपराष्ट्रपति अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ये मौका म स्वामी विवेकानंद ला अपन श्रद्धांजलि दीन हे। मुख्यमंत्री ह आज राखे गे सांसद संकुल विकास परियोजना के बैठका म किहिन कि जनजातीय विकास ला ये परियोजना ले गति मिलही। अउ कोल लेवी घोटाला मामला म ईडी ह आरोपी सौम्या चौरसिया अउ निखिल चंद्राकर ले जुड़े करीबन 2 करोड़ 66 लाख रुपया के आठ ठन अचल संपत्ति ला अटैच कर दे हे। अब समाचार विस्तार ले। आज राष्ट्रीय युवा दिवस हरय। ये दिन ला स्वामी विवेकानंद के जयंती के मौका म मनाए जाथे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति सीपी राधाकृष्णन अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह स्वामी विवेकानंद के जयंती म ओमन ला श्रद्धांजलि दीन हे। राष्ट्रपति ह किहिन कि स्वामी विवेकानंद एक शाश्वत, दूरदर्शी अउ आध्यात्मिक मनखे रिहिन। प्रधानमंत्री ह किहिन कि स्वामी विवेकानंद भारत के युवा शक्ति बर प्रेरणा के स्रोत हवय। प्रधानमंत्री ह कामना करिन कि राष्ट्रीय युवा दिवस सबो देशवासी मन बर, खास करके युवा मन बर नवा शक्ति अउ आत्मविश्वास लेके आए। उहें, मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज स्वामी विवेकानंद के जयंती के मौका म उंखर चित्र म फूल चघा के अपन श्रद्धांजलि दीन। ओमन किहिन कि स्वामी विवेकानंद के जीवन अउ विचार आज घलो भारत के युवा शक्ति बर ऊर्जा अउ आत्मविश्वास के सबले बड़े स्रोत हे। मुख्यमंत्री ह किहिन कि स्वामी विवेकानंद ह युवा मन ल ये विश्वास देवइन कि ओमन ह अपन भविष्य के निर्माता खुद हें। अउ किहिन कि छत्तीसगढ़ बर एहा गौरव के बात हे कि स्वामी विवेकानंद के जीवन रायपुर ले घलो जुड़े हे। इहां के धरती म बिताए उंखर समय प्रदेश के सांस्कृतिक चेतना अउ वैचारिक परंपरा ला खास पहिचान देथे। ओती बिलासपुर म स्वामी विवेकानंद चेतना महोत्सव के दौरान 1500 लइका मन ह स्वामी विवेकानंद के वेशभूषा म एक संग वंदे मातरम के गायन करिन। ये मौका म लइका मन ह नशा मुक्ति के शपथ लेके Golden Book of World Record म अपन नाव दर्ज कराइन। कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अरुण साव शामिल होइन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राखे गे सांसद संकुल विकास परियोजना के बैठका म किहिन कि जनजातीय विकास ला ये परियोजना ले गति मिलही। ओमन किहिन कि ये योजना म लोगन ला स्वरोजगार ले जोड़े बर बड़े पहल करे जाथे। एखर ले जनजातीय क्षेत्र के पलायन म रोक लगही। मुख्यमंत्री ह बताइन कि सांसद संकुल विकास परियोजना म गांव के क्लस्टर बना के विकास के मॉडल विकसित करे जावत हे। स्थानीय संसाधन के उचित उपयोग ले लोगन के कौशल विकास करके ओमन ला स्वरोजगार के दिशा म आगू लाना ही ये योजना के उद्देश्य हे। मुख्यमंत्री ह किहिन कि कृषि के संगेच मछली पालन, बकरी पालन, गौ पालन, सुअर पालन ले ग्रामीण मन ला आर्थिक रूप ले मजबूत बनाए जा सकत हे। हमर जनजातीय मनखे मन महुआ, इमली, चिरौंजी आदि वनोपज के उत्पादन करत आवत हें, जेखर मूल्य संवर्धन करके बाजार ले जोड़े जावत हे। मुख्यमंत्री ह बताइन कि सांसद संकुल विकास परियोजना म सुग्घर काम बर नोडल अधिकारी मन के नियुक्ति करे जाही। ए बैठका म कृषि मंत्री रामविचार संघरा सांसद, विधायक अउ कतकोन बड़े अधिकारी मन मौजूद रिहिन। नवा रायपुर म स्वास्थ्य कौशल विकास केंद्र के स्थापना बर South Eastern Coalfields Limited, SECL, अउ श्री सत्य साई हेल्थ एंड एजुकेशन ट्रस्ट के बीच समझौता ज्ञापन म हस्ताक्षर करे गीस। ये परियोजना बर कॉरपोरेट सामाजिक उत्तरदायित्व, सीएसआर, कार्यक्रम के तहत 35 करोड़ रुपया ले जादा के वित्तीय सहायता दे जाही। ए केंद्र म शैक्षणिक भवन, छात्रावास, कर्मचारी मन बर आवासीय सुविधा मिलही। एसईसीएल के परिचालन जिला के उम्मीदवार मन ला इहां प्राथमिकता दे जाही। ए जिला बर वार्षिक प्रवेश के कमती ले कमती 20 प्रतिशत हिस्सा 25 बछर बर आरक्षित रही, जेला प्रदर्शन के आधार म बढ़ाए जा सकत हे। उप मुख्यमंत्री अरुण साव ह धमतरी जिला म स्थित कुरूद नगर पालिका परिषद के शुभारंभ करिन। ये मौका म ओमन 17 करोड़ 50 लाख रुपया ले जादा के प्रस्तावित आने-आने विकास काम के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। संगे संग स्वामी विवेकानंद मंगल भवन अउ स्वामी विवेकानंद के प्रतिमा के अनावरण करिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। रईपुर म इंडिया इंटरनेशनल राइस समिट के दौरान कृषि अउ प्रसंस्कृत खाद्य उत्पाद निर्यात विकास प्राधिकरण के क्षेत्रीय कार्यालय के उद्घाटन करे गीस। ये कार्यालय किसान, उत्पादक समूह, सहकारी संस्था अउ निर्यातक मन ला निर्यात पंजीकरण, परामर्श सेवा, बाजार के जानकारी, प्रमाणन सहायता, निर्यात सुविधा अउ अवसंरचना विकास जइसन सेवा देवाही। ए मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि एपीडा के स्थापना ले छत्तीसगढ़ ह उच्च मूल्य अउ सतत कृषि निर्यात म अग्रणी राज्य के रूप म उभरही। ओमन ह राज्य सरकार के अनुरोध म छत्तीसगढ़ म एपीडा कार्यालय के मंजूरी देबर केंद्रीय वाणिज्य अउ उद्योग मंत्री पीयूष गोयल के आभार जताइन। मुख्यमंत्री विष्णुदेव साय काली कोरबा जिला के महर्षि वाल्मीकि आश्रम म राखे गे गौरा पूजा महोत्सव अउ बैगा पुजेरी सम्मेलन म शामिल होइन। ये मौका म मुख्यमंत्री ह आईटीआई चौक ले बालको रोड के नाव जनजातीय गौरव पथ राखे के अउ ए रद्दा के शुरुआत म जनजातीय महापुरुष मन के प्रतिमा स्थापित करे के घोषणा करिन। मुख्यमंत्री ह बतइन कि धरती आबा ग्राम उत्कर्ष योजना बर 80,000 करोड़ रुपया अउ पीएम जनमन योजना बर 34,000 करोड़ रुपया के प्रावधान करे गे हे, जेखर ले छत्तीसगढ़ के 6000 ले जादा गांव ला फायदा होवत हे। एखर बर राज्य म प्राधिकरण के गठन करके आदिवासी अउ पिछड़ा क्षेत्र म विकास काम ला गति दे जावत हे। कोल लेवी घोटाला मामला म प्रवर्तन निदेशालय, ईडी ह आरोपी सौम्या चौरसिया अउ निखिल चंद्राकर ले जुड़े करीबन 2 करोड़ 66 लाख रुपया के आठ ठन अचल संपत्ति ला अटैच कर दे हे। ये संपत्ति म जमीन अउ रिहायशी फ्लैट शामिल हे। ये कार्रवाई के संगेच घोटाला म अभी तक ईडी डहार ले अटैच करे गे संपत्ति के आंकड़ा 273 करोड़ रुपया तक पहुंच गे हे। ये मामला म ईडी अभी तक 11 झन ला गिरफ्तार करे हे अउ 35 झन आरोपी मन के खिलाफ पांच ठन चालान विशेष अदालत म पेश करे जा चुके हे। उच्च शिक्षा विभाग ह वित्तीय अनियमितता के मामला म बड़े कार्रवाई करत नारायणपुर के शासकीय आदर्श महिला महाविद्यालय के छह झन प्राध्यापक मन ला तत्काल प्रभाव ले निलंबित कर दे हे। एमा महाविद्यालय के प्राचार्य डॉक्टर योगेंद्र पटेल, सहायक प्राध्यापक भूषण जय गोयल, किशोर कुमार कोठारी, हरिश्चंद बैद अउ नोहर राम के नाव शामिल हे। इंखर मन ऊपर कार्रवाई पीएम उषा मद ले मिले राशि के दुरुपयोग अउ शासन के निर्धारित वित्तीय नियम के पालन नइ करे के आरोप के बाद करे गे हे। निलंबन अवधि के दौरान इंखर मुख्यालय जगदलपुर के क्षेत्रीय अपर संचालक कार्यालय निर्धारित करे गे हे अउ ओमन ला नियम के अनुसार भत्ता मिलही। उच्च शिक्षा विभाग ह स्पष्ट करे हे कि ये मामला के विभागीय जांच करे जाही, जेखर ले दोषी मन के खिलाफ कठोर कार्रवाई करे जा सके। प्रदेश म पड़त जाड़ के सेती रायगढ़ जिला के स्कूल के बेरा ला बदले गे हे। स्कूल म पहली पाली के कक्षा अब बिहनिया 8:30 बजे ले मझनिया कुन 12 बजे तक अउ दूसर शिफ्ट के कक्षा दोपहर 12:15 बजे ले संझा 4 बजे तक लगही। उहें, एक पाली वाले स्कूल म कक्षा बिहनिया 10 बजे ले लगही। ये आदेश 17 जनवरी तक लागू रही। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग के अनुसार फिलहाल प्रदेश म मौसम शुष्क हे। अवइया दिन म न्यूनतम तापमान म गिरावट आए ले ठंड बाढ़े के संभावना हे। उत्तरी छत्तीसगढ़ म कड़ाका के ठंड पड़ही, उहें कुछ एक जगह म घना कोहरा छाए रही। प्रदेश म सबले कमती तापमान अंबिकापुर म 5 डिग्री सेल्सियस दर्ज करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आज राष्ट्रीय युवा दिवस हरय। राष्ट्रपति, उपराष्ट्रपति अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह ये मौका म स्वामी विवेकानंद ल अपन श्रद्धांजलि दीन हे। मुख्यमंत्री ह आज राखे गे सांसद संकुल विकास परियोजना के बैठका म किहिन कि जनजातीय विकास ल ये परियोजना ले गति मिलही। अउ कोल लेवी घोटाला मामला म ईडी ह आरोपी सौम्या चौरसिया अउ निखिल चंद्राकर ले जुड़े करीबन 2 करोड़ 66 लाख रुपया के आठ ठन अचल संपत्ति ला अटैच कर दे हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।